बूहे ते खलोतियै तूं मलमल पैर न धो, बागे चंबा खिड़े रेहा, तूं बैठी हार परो। दोस्तो, एह् सुहाग रूपा जेह्ड़ा गीत हा, इस गीता दे बोल अस सुना करदे, पर धन्न जिगरा उ'नें माएं दा, जेह्ड़ियां मावां अपनी धियें गी जिसलै जुआनी दी दहलीज दे उप्पर कदम रखदियां ते उल्लै विधि बन्नै लाने दी कोशश करदियां, ओह् कुसै घर दे होर जाइयै, उस कुसै घर दे होर दी रौनक बनदी ऐ, इक घर दी इज्जत दूए घर जंदी ऐ। इक बजुर्ग माता बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? कमला देवी। मां, इ'यां कमलाए दे गै लग्गा दे, कुछ लग्गा दा? ना, कलमाना की ऐ बच्चा? कलमाना की ऐ? शैल बोला ने अस। इ'यां डर लग्गा दा। ना, कोई डर निं, तुस बी साढ़े बच्चे ओ। नेईं, मेरे कोला थोड़े लगदा मां, हां जी। बच्चें कोला निं लगदा, अजकल नूहें कोला लगदा। ना, नूहें कोला निं लगदा। बच्चा, नूहां साढ़ियां बड़ियां ठीक ठाक, फर्स्ट क्लास, फुलका देआ दियां, चाह् देआ दियां, पानी देआ दियां, नुहाला दियां, तुहाला दियां, मंदर भेजा दियां। पर मां, दंद इक निं रौह्न दित्ते। दंद बच्चा, चाह् पी पियै खराब होई गेदे। एह् ऐसी चाह् ऐ नूहें दी? केह् पांदियां न चाही च, जेह्ड़ा आखदे भई जीभ दंद थल्लै निं र'वै? आखेआ जे बोलन निं ऐ, नूहां निं बोलन, सस्सां निं बोलन नूहें अग्गें। मां, गल्ल ऐ पराना बेल्ला। हां। जिसलै चेता औंदे न ओह् दिन, हां। किन्ना मुश्कल हा, बड़ियां खड़ंग बुड्ढियां, हां, बड़ियां सस्सरियां। सस्सरियां। असें बच्चा दिक्खी दियां गै निं हैन। ते हून आपूं खड़ंग होई दियां? आपूं खड़ंग, ना। अस बी हैनी खड़ंग होए दे बच्चा, जि'यां नूहां ते इ'यां सस्सां, इक्कै लेइयां अस। पर शैल पैह्ले रौह्ने। अनपढ़ता हा मां, हां, अनपढ़ता। पर इक दूए दी इज्जत मान बड़ी होंदी। हां, होंदी ही, हां। अजकल पढ़ी लिखी दियां न, सिद्धियां धारां गै दसदियां, आखदे किश बोल्लेआ निं ते ठाना डगाई ओड़नी। ना, ठाना डगाई, ना बच्चा। साढ़ियां नूहां बड़ियां, बड़ियां चंगियां न। लोकें दियां नूहां इ'यां, बड़े, साढ़ा पिंड गै चंगा ऐ, बड़ियां नूहां साढ़े पिंडा दियां बड़ियां चंगियां न। बड़ी इज्जत मान करदियां, सस्सें गी मंदर भेजदियां, शैल सब किश त्यार करियै, सब किश सस्सें गी भेजदियां। ते आपूं मंदरें पिच्छों शैल शैल बनांदी ते ना बच्चा, शैल, सानूं बी शैल शैल खलांदियां, सानूं। हां, जेह्ड़ा बनाङन। सस्सें भेजी ओड़ो मंदर ते आपूं पिच्छें। नेईं बच्चा, जे आपूं बी बनाङन, बनाङन ते सस्सें जोगा बी रखङन, इज्जत मान करदियां पर सारियां। इक गल्ल मां, हां जी। मिगी अजें बड़ा दिक्खने गी मिलदा, अजकल इन्नियां घट्ट नूहां जेह्ड़ियां न, हां। जेह्ड़ियां 4 बजे कुक्कड़ै बांगै उट्ठने आह्ली कोई निं लभदी। कोई निं लभदी। उट्ठदियां, सुत्ती दियां उठदियां गै 7-8 बजे न, केह् बनाइयै खलाना बुड्ढियें गी? ना, न्हौंदियां न्हेरै न्हाइयै, अजकल गीजर लग्गे दे, न्हौंदियां तत्ते पानियै नै, साढ़े बेल्लै थोह्ड़े खूह् जाना ऐ। पर तत्ते पानी नै न्हौंदियां ते जरूर, पर तत्ता गै बोलदियां, फिर मिट्ठा ठंडा निं बोलदियां न। साढ़े आह्ले लेखा कोई जाइयै खूहा पर न्हौना, द्रोगड़ा चुक्की आह्ननियां पानियै दियां, ओह् न्हौंदियां ते चाह् बनांदियां, सब्जी, आटा गुनदियां, सब्जी चाढ़दियां, बच्चें गी स्कूल टोरदियां, बुड्ढियें गी बी खलांदियां, चाह् दिंदियां, पियादियां, अपनी पाठ पूजा करो तुस, तुसें कोई कोई ओह्का पाठ कीता मां जेह्दे च घरा च शांति होऐ? पर शांति ऐ, फिर शांति की होनी? शांति बिंद होनी ऐ। कोई बोल, जे कोई बिंद बोल मुंहै च निकली जा नूंहां दे बारे च, ते तां ते बुरी हालत होंदी। ना, अस निं करदे। ताइयें डरदे निं बोला दियां, तुस दस्सा दियां निं, भेद निं बोला दे। की निं बोलना? असें नूंहां निं बोलदियां, असें की बोलना? सस्सें की बोलना? नूंहां बी शैल, बड्डा नूंहां बी शैल ते सस्सां बी। केह् मंत्र होंदा मां घरा गी सांभी रक्खना? अजकल ते आखदे भई नूंह् बगानी धीऊ गी दोश देने कोला अच्छा पैह्लें अपने पुत्तरा गी दोश दित्ता जा। हां, पुत्तर बी ठीक, पुत्तर केह्ड़े माड़े न? जे पुत्तर बी, जे पुत्तर गै शैल होन ते नूंहां शैल होंदियां। जे पुत्तर गै निं चज्जै दे होन, पुत्तर जवाब देन जां करन ते नूंहां पैह्लें ओह्दे कोला जोरावर होई जंदियां, दूनियां होई जंदियां। बिल्कुल गल्ल सच्च सना करदे न दोस्तो। अज्ज अस दिक्खने आं केईं बारी साढ़ा जेह्ड़ा विशे होंदा, अस सस्स नूंह् दा उप्पर टॉपिक ते जरूर शुरू करने आं, पर साढ़ा कोई मजाक दा कोई सरिस्ता निं होंदा। जमाने दी जेह्ड़ी गल्ल ऐ, उ'ऐ अस लोकें तगर पजाने दी कोशश करने आं।